अब हम लड़ाई करेंगे आपसे, नहीं भागेंगे। कितना दिन इज्जत चुरा के भागेंगे? बाकी जे कार्य बढ़िया करत ओकरा संगे बानी हम। सच बोला विधायक जी शंभुनाथ यादव जी के वीडियो हम देखनी है तो काहे कल मेरे के निकाल राइफल ये निखन के लेके लिया मार देता नहीं हम। नहीं तो नहीं गाले जब तू मुंह पर चढ़ चढ़ विधायक के बोल सकत रह तो तू मारियो सकत रह तो अपना सुरक्षा खातिर जो टाइट रहल जरूरी नहीं बा। जरूर बा। गलती कहतनी। ब्रह्मपुर के अभी वर्तमान विधायक शंभुनाथ यादव का एक वीडियो वायरल चल रहा है। जिस तरीके से कहीं जा रहे थे सड़क पर वही कुछ वीडियो वायरल हो रहा था। इस पर चर्चा करने के लिए अभी हमारे साथ भोजपुरी गायक तूफान जी है। बहुत बहुत स्वागत है जी। स्वागत बा आपके और हमारा क्षेत्र के आसे पास के मैटर ह। हाँ। हमनी के चुनाव भले कुछ भी होके नीति के विरोध हो सकत आदमी व्यक्तिगत जौन विधि व्यवस्था से जे कार्य करत हटे जे जनता के सहयोग में बा जनता के लाभ में बा अगर उ सही करता तो हम विरोधी होके भी ओकरा पक्ष में बानी। काहे? ऐसे बानी कि हम वीडियो खुलेआम देखने हैं आदरणीय श्रीमान विधायक जी के ब्रह्मपुर विधानसभा जी के सभा के शंभुनाथ यादव जी के उ कई वर्ष से जहाँ रोड बनत नहीं खे। अभी एगो बात बताई और ओरा चौकी में जाता नहीं आ चौकी में घरे घरे पानी बहता घरे घरे रोड खराब बा तो मैं लोग जानता नहीं का एगो बात कहेला का कि बहनचो तो विधायके के गांव हटे या विधायके में पानी बहता है जा विधायके के गांव में रोड नहीं खे तो विधायक का करस मैं गौवा के जमीनिया किन लेसू ना हम पूछत तनी कि विधायक का करस विधायक तारा के हैं गोइल बड़न कि तू हेजा नली बने द हेजा रोड बने द आ तू कहत रह कि ना हमारा अपना जमीन में बन एजा तो बहुत बरियार एगो फैक्ट बा कि साला सरकार के अगर जमीन रहे तो एकर जो हड़प हिल आ अपन जमीन रहे नु तो ना तनिको देबही के नहीं खे 1 इंची नहीं खे देबे के इतना जा दिमाग के तेज जे जनता भरल बाटे कुछ कहही के नहीं खे। अरे विधायक जी जो रोडवा बनावत रहन उनकर लइका के बारात उरात मुक निकलेला ना कि उ गांव के लोग निकलेला गांव के लोग निकल तो गांव के जब लोग निकले तो गांव के जनता तो वो गांव के भर दुश्मन नु बाऊ जौन की रोड निकल निकले दे तो गांव के दुश्मन है नु बाकी केहू के बेटी बहन के बारात सरात जाई तो ओकरा में ना जा पाई तो एकरा खातिर हम एकदम साथ बनी विधायक जी के खुलियाम कहतनी भले हम कोनो पार्टी से होखी बाकी जे कार्य बढ़िया करत ओकरा संगे बानी हम। सच बोला विधायक जी शंभुनाथ यादव जी के वीडियो हम देखनी है तो काहे कल मेरे के निकाल राइफल ये निखन के लेके लिया मार देता नहीं हम। नहीं तो नहीं गाले जब तू मुंह पर चढ़ चढ़ विधायक के बोल सकत रह तो तू मारियो सकत रह तो अपना सुरक्षा खातिर जो टाइट रहल जरूरी नहीं बा। जरूर बा। गलती कहतनी तो विधायक जी के वीडियो 1 नंबर के बाटे। विधायक जी एगो बात बताओ तनी उहे आदमी राज करेला जे कुछ दिमाग से या कुछ बरियारियों काम करेला एजा लोग प्यार से देवे वाला कुछ नहीं खन परी कुछ ना बाकी बरियारी करी है कहिए कि हमारे ह परी उनकर कुछ ना बाकी बरियारी कहे कि हमारे ह तो एजा विधायक जी के कोनो कमी नहीं खे। विधायक जी खूब बढ़िया बने ब्रह्मपुर विधानसभा के कार्य रौरा करत रही नीति के विरोध हमनी के हो सकत आदमी व्यक्तिगत इंसान जे बढ़िया कार्य करता ओकर कबो नहीं खींचा हो सकत भले हमनी के प्रचार जाके विधानसभा में दोसर कहीं नहीं जा आज भले वहां के जीता नहीं तो जीते हारे के तो काम बा बढ़िया काम करी जीती जे खराब काम करी हारी तो एकरा में विधायक जी के कोनो गलती नहीं खे। आप सब जनता जितना हमार वीडियो देखत नहीं आप सब शंभुनाथ यादव जी के सपोर्ट करी। FIR भइल बता का हो फिर से FIR खत्म हो जाई अगला अपना घर के नली नहीं बनावत अपना घर खातिर दहाज नहीं उड़ावे खातिर चलत 600-700 घर ओकरा में निकलत तरन आदमी तो ओकरा पर सपोर्ट कर जरूरी बा। आ कितना दिन से ओकरा के जो कि ओकरा में सरकार के भी आदेश आ गइल बा आ लोग बने नहीं देत तो एकरा विधायक जी के थोड़े गलती बा एकदम रौरा सही जगह पर बनी यही तरह काम होखे के चाही। चलिए बहुत बहुत धन्यवाद। और क्या सोचते हैं इनके बारे में और शंभुनाथ यादव के बारे में आप लोग जरूर कमेंट कीजिएगा।